ഹരയേ നമഃ. ഗുരുവായൂരപ്പ ചരണം. നാരായണാഖില ഗുരോ ഭഗവൻ നമസ്തേ. സർവത്ര ഗോവിന്ദനാമ സങ്കീർത്തനം. ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ. ദശകം 12 വരാഹാവതാരം. स्वायम्भुवो मनुरधो जनसर्गशीलो दृष्ट्वा महिमसमये सलिले निमग्नां स्रष्टारमापशरणं भवदङ्घ्रिसेवा दुष्टाशयं मुनिजनैः सगसत्यलोके कष्टं प्रजाः सृजति मय्यवनिर्निमग्ना स्थानं सरोजभव कल्पय तत्प्रजानाम् इत्येवमेष गतितो मनुना स्वयंभूः अम्बोरुहाक्षधवपादयुगं व्यचिन्ति आहा विभो जलमहं न्यभिभं पुरस्तात् अद्याभिमज्जति महीं किमहं करोमि इत्थं त्वदङ्घ्रियुगलं शरणं यतोऽस्य नासापुडा समभवत् शिशिकोलरूपी अङ्गुष्ठमात्रवपुरुत्पतितः पुरस्तात् भूयोदकुम्भिसदृशस् समजृम्भतास्त्वम् अप्रेदताभितमुदीक्ष्य भवन्तमुच्चैर्विस्मेरतां विधिरकासगसूनु विश्वैः कोसावचिन्त्य महिमा किडिरुत्थितो मे नासापुडात् किमु भवेत् अजितस्य माया इत्थं विचिन्त्यति दादर्शैलमात्रः सत्यो भवन् किल सगर्जित घोरघोरम् तं ते निनादमुपकर्ण्य जनस्तपस्ताः सत्यस्थिताश्च-मुनयो नुनुवुर्भवन्तं तस्तोत्रहर्षुलमनाः परिणत्य भूयः दोयाशयं विपुलमूर्ति अवादरस्त्वाम् दोयाशयं विपुलमूर्तिरवादरस्त्वम् ऊर्ध्वप्रसारि परिधूम्र विधूतरोमा प्रोक्षिप्तवालधिरभाङ्गमुखघोरगोणः दूर्नप्रदीर्णजलतः परिपूर्णदक्षिणा स्तोतॄन्मुनीन् शिशिरयन् नवदेरितत्वम् अन्तर्जलं दतनुशङ्कुलनक्रचक्रं भ्राम्यतिमिङ्गिलकुलं कलुषोर्मिमालम् आविश्य भीषणरवेण रसादलस्तान् आगम्भयन् वसुमतीम् अगवेशयस्त्वं दृष्ट्वा ददैत्यहतकेन रसादलान्ते संवेशितां झटिति कूडकिडि विभो त्वम् आपादुकानविघ्नय्य सुरारि खेडान् दंशाकुरेण वसुधाम् अददाः सलीलम् अभ्युन्तरन्नदतरां दशनाग्रलग्न मुस्ताकुराङ्कित इवादिग भीवरात्मा उद्धूतघोरसलिला जलधेरुदञ्चन् क्रीडावरागवपुरीश्वर पागिरोगात्. सर्वत्र गोविन्दनाम सङ्कीर्तनं. गोविन्द गोविन्द.